बिया उड़न बाज नहीं फंसत। भोजपुरी इंडस्ट्री के चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कल्लू के एगो बहुत ही खतरनाक लाजवाब गाना आइल बा जौन गाना के नाम हो पगड़ी हंसतिया। अगर अरविंद अकेला कल्लू के सच्चा वाला फैन हो बताई वीडियो को पूरा देखिए आ हो सके तो एगो लाइक करिए। भाई अरविंद अकेला कल्लू के एगो गाना आइल बा जौन गाना के नाम हो पगड़ी हंसतिया जौन गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी आ एकर म्यूजिक डायरेक्टर बड़े प्रियांशु सिंह। भाई बहुत खतरनाक गाना लिख के दिले बड़े आशुतोष तिवारी एकर म्यूजिक डायरेक्टर बड़े प्रियांशु सिंह। भाई अरविंद अकेला कल्लू एकरा में फीमेल गायक बड़ी शिवानी। भाई भोजपुरी इंडस्ट्री में उभरता कलाकार के हुआ सबसे ज़्यादा बाजे वाला गाना में आजकल के डेट में फीमेल में तो शिल्पी राज के बाद बड़ी शिवानी सिंह। भाई बहुत ही गाना बाजेला हर एक कलाकार के साथ शिल्पी राज के शिवानी सिंह के गाना आवता। ई गाना में अरविंद अकेला कल्लू गइले बड़ा शिवानी सिंह गइले बड़ी। भाई खतरनाक पगड़ी हंसतिया जौन गाना बाटे बहुत लाजवाब बा। जौन फिट डांसर बड़ी आस्था सिंह। भाई हाँ पीछे दिन पावर स्टार पवन सिंह साथ जौन गाना ही रहे ओकरा बाद इनकर बैक टू बैक सारा कलाकार के साथ गाना होता। भाई ये मार्केट में एकदम अपन आधा से जलावा से एकदम पूरा बिहार में नाम रोशन कर दिल बड़ी कि हाँ आस्था सिंह के बा अरविंद अकेला कल्लू के साथ नजर आई बड़ी गाना में जौन ई गाना भाई सारे गाना हम भोजपुरी चैनल से बा एक बार जरूर सुनी हो। बहुत खतरनाक गाना बाटे बहुत मस्त लगता गाना। एक में शिवानी सिंह गइले बड़ी। भाई कहे के बाटे आवाज़ इनकर बहुत बुलंद बस शिवानी सिंह के अरविंद अकेला कल्लू के आशुतोष तिवारी। भाई गाना लिखे लन कलम में जौन जादू बानू भाई पूरा भोजपुरी इंडस्ट्री के माहौल बदल दिल बड़न आशुतोष तिवारी। आ म्यूजिक डायरेक्टर के बातें नहीं करे के प्रियांशु सिंह भाई एगो साक्षात मिसाल बड़न पावर स्टार पवन सिंह के एक से एक हिट म्यूजिक दिलन। भोजपुरी के एक दर्जन कलाकार को रोज मतलब हमेशा म्यूजिक डायरेक्ट करके देवेला।